भारतीय पत्नी पति के पैसा खूब खर्च कराबै छै। आइ जे सुनै छियै, फल खेबै? धोइ के ला दियै की? अच्छा, फल लए के लिए काटो ने, मजा आ जेतै। फल एकदम रसदार रसदार छै। अच्छा, फल लए के एलियै कि? दियौ दियौ दियौ। पहिले ई बताबऽ, अब की गर्मी में हमरा कहाँ घुमबै लए जेबो? नीरज बाबू, एकरा मकई के खेत घुमाए ने, तब अच्छा लगतै। अब की गर्मी में कहाँ घुरा जेबै? अब की गर्मी में चलो ने, शिमला घुरा देबऽ। की विचार छै? की कहलियै, शिमला घुमबै लए जेबै? शिमला घुमै में बहुत खर्चा हेतै ने? हाँ, शिमला घुमै में तऽ बहुत खर्चा हेतै। अच्छा, सच सच बताइयो ने, कते पैसा खर्चा हेतै? कुछ तऽ एना रहल छै जेनाकि अपना नैहरा से मंगै छै। देखो, कमो से कम तऽ 30,000 तऽ खर्चा आइए ने जेतै लक्ष्मी। एकर मतलब 15,000 अपने ऊपर खर्चा हेतै, 15,000 हमरा ऊपर खर्चा हेतै ने? हाँ, तब 15,000 तोरा पर खर्चा होतै, 15,000 हमरा पर खर्चा होतै, की होलै? हो की जेतै शिमला घूमे लए? वएह 15,000 हमर माय के अकाउंट में लगाई दियौ। देखलो देखलो चतुर नंबरी के। हम के बार बार किया पूछले कते खर्चा होतै, कते खर्चा होतै? माइयो एगो सोना के